देवरे इनार कोइले बा अरे इतना दुआरा पर फिर काहे लगल बा? हम न छिनार रहनी हौ देवरे छिनार कोइले बा। दिया भौजी छा जाई एकदम नाचत रह तू। ठीक बा बन गइल। देखाई कैसन बनल बा। लेकिन टेंशन की कोई बात नहीं है, मेरे पास एक सलूशन है। कहिए तो इसको गान मार देते, ना जान मार देते कि सारा झंझटे खत्म हो जाए। ओकरा बाद दोसर बियाह करब आ दोनों प्राणी टांग चियार के सुत। अच्छा हमरा के तू जान से मारब हो आ तू दोसर बियाह करब आ दूसरा के साथे टांग पसार के सुतब। तो सुन, अगर जे रौरा दोसर मौके के साथ सुतम तो हम रौरा मुंह में अरे बाप रे बाप, अगर इतनों पर तोरा के ना पीटब तो हमारा समाज में महंगाई वाला ठप्पा लग जाएगा। तोरी बहिन करके पुत्र ज्यादा नहीं यार, बाप भाई के बोल के पुलिस पे टावता नहीं। तूने तुम्हारे बर्बाद बाबू पहले से प्लान बनेले रहे का? लागत तो बा